अब मैं हमारे बीच छत्तीसगढ़ की वरिष्ठ साहित्यकार, परम आदरणीय, सम्माननीय डॉक्टर श्रीमती निरुपमा शर्मा जी को, जो अध्यक्षता की आसंदी पर विराजमान हैं, इन शब्दों के साथ आमंत्रित करती हूँ। चूँकि उनकी हिंदी छत्तीसगढ़ी सभी विधा है, किंतु उन्होंने ददरिया पे पीएचडी किया है और उनके सम्मान में चार पंक्तियां समर्पित हैं। तुंहर मया के छांव म तन मन हर जुड़ावत हे, तुंहर मया के छांव म तन मन हर जुड़ावत हे, ददरिया के मीठ मीठ कोइली अंतस म नरियावत हे। क्या बात है। ददरिया के मीठ मीठ कोइली अंतस म नरियावत हे, छत्तीसगढ़ के मया पीरा ला जन जन तक पहुंचावत हा। छत्तीसगढ़ के मया पीरा ला जन जन तक पहुंचावत हा, तभे तो छत्तीसगढ़ के भुइयां म महादेवी कहावत हा। वाह, क्या बात है। परम आदरणीय डॉक्टर निरुपमा शर्मा जी। प्रकृति चित्रण जो अपन लोग का विषय है, हेमंत के ऊपर शिशिर ऋतु, और उसी पर थोड़ी सी रचना की शुरुआत जो ठड़ रही है और अपने को प्रकृति में जो दिखाई देती है, उसी पर एक सवैया पढ़ रही हूँ मैं। स्वागत है। कुहरा छाए हे चारों कोती बड़ जाड़ हे रे, पाला न सरी रूख ले गिरे गिरे। कुहरा छाए हे चारों कोती बड़ जाड़ हे रे, पाला परे पाना सरी रूख ले गिरे गिरे। पूस के महीना रतिहा हे बड़ लाम लाम, जइसे दर्पण ह सुवास म मलिन हे। चंदा ह तो भावय एको चिटिक कोनो ला नहीं, चंदा ह तो भावय एको चिटिक कोनो ला नहीं, गिरे शीत पाखुरी कमल के गिरे गिरे। पवन ह झकोरा मारे घेरी बेरी, पछुआ पवन ह झकोरा मारे घेरी, गहूं अउ जुआर खेत कुहरा रे, गहूं अउ जुआर खेत कुहरा म गिरे हे। ये रचना है। बहुत सुंदर। हाँ।